তুই তো গোড়া নে পাবে ভালো নেনি মনে যায় তুই নাই তার ভাগল কমিও দুপুরে না খাই গুয়া নাই তার ভাগল কমিও দুপুরে না খাই গ आर के राज बिलझरी वाले प्रस्तुत करता है भंतर दावर एंड अरविंद दावर माथा वाले नाम तो सुना होगा यूट्यूबर अरविंद चौहान वाला सहयोग करता है सोनू सस्या एंड रोहित दावर কোহিনজি ডুকুলে না খাই গয়ে মহা